सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। भला शपाईया डोगरेआ, दो दिन छुट्टिया आइया ते रुत्त आई फग्गना दी। दोस्तो, फौजियें बेचारें ते देश रक्षा वास्तै अपने आप गी समर्पित कीते दा होंदा ते घर बीर नारियां जेह्ड़ियां इंतजार करदियां, आखदियां भई कोई दो दिन गै छुट्टी आ। इक नार बैठी दी और उप्परा फौजन, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं ते उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? जी, मेरा नाम ऐ सर नीलम देव। नीलम जी, खास करियै फौजियें दी जिंदगी अगर दिक्खेआ जा, सरहद पर दुश्मन कन्नै टाकरा करना और घर जेह्ड़ियां बीर नारां होंदियां, ओह् इंतजार करदियां, पर अज्जकल टैलीफोन चली गेदा, ओह् मेरे ख्याल च उ'नेंगी उत्थै बी निं आराम करन दिंदियां। धड़क कीते फोन, जे बिंद हारी घरा बिच कोई टुक्क भड़की होई जा। गल्ल सच्ची ऐ? हां जी सर। कोई सस्सू ने किश आखेआ ते? नेईं सर। पुज्जी जंदी गल्ल उत्थै? अज्जकल पता ऐ तुसेंगी, पुज्जी जंदी ऐ, फोन सभनें कोल ऐ। सभनें कोल ऐ। उ'आं तुस घर गै रेहियां जां कन्नै गै रेहियां ज्यादा? नेईं, में घर बी रेही सर, कन्नै बी रेही। कन्नै बी रेही, मजा कोह्दे च आया? दोनों जगह मजा ही ऐ सर। अगर आखदे भई फौजी साढ़ी देश दी रक्खेआ करा दा, उस मातृभूमि दी रक्खेआ करा दा, इक मां घर बैठी दी ऐ, ते फौजी दा ख्वाहिश होंदी ऐ कि मेरी धर्म पत्नी जेह्ड़ी ऐ, मेरी उस मां दी देखभाल करै, जिस मां दी में रक्खेआ करा ना, ओह् में पूरे मुल्खै दी रक्खेआ करा ना, उस भारत भूमि दी रक्खेआ करा ना, पर मेरी बीर नारी अगर मेरी मां दी रक्खेआ करै, ते ओह् अच्छी गल्ल ऐ। क्या मन करदा हा उस मां दे गोडे दबाने दा कदें पिच्छों? हां जी सर, की निं दबांदे। दबांदे जां ठोलदे? नेईं सर, ठोलदे न, दबांदे बी ऐ। इक गल्ल होर ऐ कि पैह्ले अस दिखदे फौजी जिसलै छुट्टी कुतै द'ऊं ढाइयें म्हीने कुतै औना, द'ऊं ढाई म्हीने छुट्टी औनी, फ्ही घरा दा चेता औंदा हा, घर आइयै फिर उ'नें बड़े कम्म धंधे करने, जेह्ड़े बी सोचियै औना ओह् करने। जि'यां तुस आखो भी बंगड़ू पुआई जा, ते ओह् बंगड़ू पुआने गै औंदा बेचारा, कम्मै च गै रिज्झे दा होंदा फौजी, फिर बी घर बी आए ते बेह्ला निं रौंह्दा। हां जी। पैह्ले ते देश दी सेवा, फिर घर दी सेवा। पर पैह्ले केह् होंदा हा, चिट्ठियां पांदे हे लोक, हां जी। सुख सांद लैने बास्तै। ते चिट्ठी दे बिच कोई रोह् रासा घरा दा लिखे दा होंदा हा, ते जदूं तगर जवाब आना, उदूं तगर मेरे ख्याल च आपूं बिच्चें गल्लबात बी शुरू होई जंदी, रोह् रासा दूर होई जंदा। ओह् चिट्ठियां ठीक हे जां टैलीफोन ठीक ऐ? नेईं सर, पैह्लें ते चिट्ठियां पांदे, अज्जकल ते फोन ऐ। मैंट मैंट दी खबर इक दूए गी सनांदे। पर चिट्ठियां खरियां हां? हां, चिट्ठियां ठीक हियां। हफ्ता दो लग्गी जंदे चिट्ठी पुजदे, मिलदे। ते इन्ने चिरै तगर रोह् रासा ठंडा होई गेदा होंदा। हां जी सर। इक चीज होर ऐ, हून फौजियें पर गल्ल चला करदी ते में ते फौजियें दा बड़ा शुक्रगुजार आं कि जेह्ड़े अस अगर रात सौन्ने आं अक्खां मीटियै, ते ओह् नींदर जागदे न साढ़े फौजी साढ़े देश दी रक्खेआ लेई। उन्ना गै इज्जत मान उस वीर नारी गी बी होना चाहिदा जेह्ड़ी घर बेहियै घर चला करदी ऐ। क्या फख्र मसूस होंदा कि में इक धर्म पत्नी फौजी दी आं? हां जी सर। जे कंडे लेइयै तां ज्यादा होंदा? नेईं सर। इक चीज होर ऐ कि आखदे भी पैह्ले फौजी बेचारा नौकरी करदा ते तनखाह् बी उल्लै गै औंदी ही जिसलै ओह् घर औंदा हा, फिर खीसे पांदा हा। अजकल फौजी नौकरी उत्थै करा दा, जनानी एटीएम घर रक्खी लैंदी। हां जी सर।